While the election fever in Ramchandraghat intensifies, a major internal crisis has hit the TIPRA Motha Party. On Saturday, a day meant for a unified door-to-door campaign for official candidate James Debbarma, the atmosphere turned hostile as party loyalists turned their frustration toward their own legislator. Supporters from the YTF and TWF gathered in large numbers outside the residence of MLA Swapna Debbarma. The protesters raised high-pitched slogans including "Go back Swapna Debbarma" and "Never return to Ramchandraghat," signaling a deep divide between the grassroots workers and the sitting MLA. The primary catalyst for the protest is a serious allegation of political betrayal. Local leaders and supporters have openly accused MLA Swapna Debbarma of double-dealing. According to the protesters, they claim she remains with TIPRA Motha only during the day while actively supporting the BJP under the cover of night. Protesters allege that she was seen campaigning for BJP candidate James Debbarma in the Ramchandra constituency. Supporters expressed outrage that she has neither supported nor accompanied the official TIPRA Motha candidate James Debbarma in any of his recent campaign trails. The agitated workers labelled the MLA a cheater and a betrayer to both the party's founder, Bubagra Pradut, and the wider TIPRA community. Chini baru Ramchandra ne, Chini James har ni bagai, dur to dur feel khai tunggo. Ini 28 तारीख 26 तारीख हरो स्वप्ना मैडम नि नगो डेबिट नेतृत्व गाड़ी 10 टा फाइया हरो अपन परे बो डेबिट न लगिरि वई रस नगर राजेश देब्रमा नगो बो हरो फायो तेन दिन का राजेश देब्रमा 27 तारीख को बीजेपी को जॉइन देखा जों मन हायो रामचंद्रघाट नि बररक स्वप्नानि दायित्वता मतमनि बो मानदायो चिनरनि हामजेक थांका आ हामजेक थांप्रो बनो हर साल चिनि ताबुक जे वर्तमान कैंडिडेट जेम्स हपुंग सापुंग रिवई बनो तिने 19,000 वोट डिफरेंस जिदि होई तिने कपाय खाइ हजाक आ स्वप्ना साकाव कै तम तिप्रा मथा सालकै तिप्रा मथा हरो अंके बो बीजेपी नि रामचंद्रघाट गुरी फिल खाइतंगो जोंनो बिनि पारानि बिनि आमचाइनि बररक रिफिउ दुखांगा जोंबो बिनि भिडिअ फटोस दङ जे उनको भाई डेविड भाई हिमै हरो फिल खाइमानि आबन बागै जों तिने रामचंद्रघाटनि बररक स्वप्नानो गु बेक रामचंद्रघाट नों ता फाइदे नों आरो फिल खाया नांगिया नों भोट दिन्दिसिम आरो फाइदे जों बनो तिने आरो ता फाइदे हनि जों गु बेक खाइगा जों आरो TWF दङ मेन पार्टी दङ ते YTF दङ जों तिने बनो और रामचंद्रघाट नों ता का फाइदे जों ते काना नांगिया हनि जों तिने बनो बिन नगर थांगै बनो जों प्रतिबाद खायो ओमफ्राय MLA खौति ताम खानाका बताम सा MLA फार्स्ट बो सामानि नर प्रमाणदारि मानो आनि नगो जे डेविड फाइमानि बो लास्ट बो निजिन गोसिका डेविड काइसा बीजेपी नि प्रार्थी आनि थानि बो आसिबा नाहना फायोन छौ आरो बिन ठकाय मानजाखा किन्तु आसिबा नाहना थायो बिन आरो हरो बटोइसे बो डेविड न लगिरि ओइ पुरा रसरस नगर बाय आर सिगाट हरो गुरि खा बो 26 तारिख हरो चिनि थानि प्रूफ दङ बिनि गारि बिन लगी थामानि बो दफानि दालाल बुबाग्राना दुकारिखा जातिनि दालाल जों बनो रामचंद्रघाट कारियाते रामचंद्रघाट ता फाइथुं सिन आबन दाबि सर आं रिक्वेस्ट खायो आरोनि जे जोंहाय बथा दफाना हामजांनाय बुबाग्रा नेतृत्व दंनाय रक माननायनि बरक बनो जेबा बे हपुं सापुंखे कष्ट खायो रिखा बरक बसिनि दं ओ बरक बतै आं खाखायो बो आव तिनि तेमा हाबग्लाक नि खाखायो गे बटे जोंनो हिंखा नर आनो बीजेपी थाना बागै दम दिखाय दागि फाय जों आफराबो साया जों बीजेपी थाना दं थायाथ नों किन दफानि दालाल जेम्स बनो जेबा बे सुबाय 2023 इलेक्शन जिदिर हका किन्तु बिनि मेन दायित्व तो मनि अरो जे जेम्स तिनि सामरि फाइतानि बस से सकां
James no mandai ni tuoi Ramchandraghat ni borok bai sinilena nangmani kintu bo samung khaiya tini nogo salokai Motha hini khayo horokai bo BJP ni fil khai dong. As the TTADC elections approach, this public fallout raises concerns about the party's internal cohesion in Ramchandraghat. Your report, Chini Khorang.